नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्रा बैंक जगन्नाथाय ते नमः। जय श्री जगन्नाथ। प्रिय श्रोता बंधुगण, तीर्थक्षेत्र भक्ति चैनल माध्यम मु ज्योतिर्विद हरिशंकर मिश्र कन्या मासर राशिफल कार्यक्रम को आपण को स्वागत जनाऊँगी। आज 16/9/2024 आज सूर्य सिंह राशि त्याग करी कन्या राशि प्रवेश करेंगे एवं आगामी 16/10/2024 तारीख पर्यंत से कन्या राशि रे तेणु यही मासटी को आमे कन्या मास रूपे विवेचना करिथाउ। आमर प्रत्येक व्यक्तिर जन्मजातक अनुजाई तार भल मंद निर्धारित होता है, किंतु मासिक बा दैनिक राशिफल साधारणतः रवि चंद्र बृहस्पति शनि राहु इत्यादि ग्रह मानकर स्थिति को नहीं गोचर मते विचार करा जाई थाए। आपण जानती आमर 12टी राशि रही एवं 27टी नक्षत्र रही। प्रत्येक नक्षत्र 4 पाद भोग करती, तेणु 27टी नक्षत्र 108 पाद पर्यायक्रमे 12टी राशि भोग करुथिबारु प्रत्येक राशि 3टी नक्षत्र एवं 9 पाद अतिक्रम करिथांती। आमे वर्तमान सिंह कन्या तुला बिच्छा यही 4टी राशि कन्या मासर राशिफल संपर्क में सूचना दबा। प्रथमे आमे आरंभ करिबा सिंह राशि संपर्क में। सिंह राशि 10/5 मघा सिंह, 11/5 पूर्वा फाल्गुनी सिंह, 12/5 उत्तरा फाल्गुनी सिंह। यही 3 नक्षत्र एवं सिंह राशि जात व्यक्ति मानक पई ए मासरे नेत्र ओ उदर पीड़ा जनित कष्ट भोग करिवार संभावना रही। आपण मन भितर सर्वदा अजना भय रे व्यस्त रहिबे बा अजना भय आपण को सब आक्रांत करिब। निजर बाक संयमता न रहिले आपण अनेक जगार बंधु बांधव पड़ोशी भ्रातृ ए मानक सह अप्रिय होबार संभावना रही। आपणकर समस्त विवाद ए मासरे सामान्य बढ़िबार संभावना रही आपण निजकू यथेष्ट संयम करने आवश्यक। आपणकर ए मासरे आय वृद्धि सह पति पत्नी एवं संतान वर्ग रे उत्तम बुझाणा आपणक मन को निश्चित भाव उत्फुल्लित करिवो। आपणकर ए मासरे भाग्य उदय संभावना रही धन लाभ जोग मध्य रही। आपण नूतन संपत्ति किणी पारंती बा किणिबा पई चुक्तिपत्र मध्य करिवार संभावना रही। व्यवसाय रे आपणकर ए मासरे यथेष्ट लाभ जोग रही। मास मध्य सामान्य दुर्घटना को एड़ाई दि जाई न पारे, तेणु आपण यात्रा कला बेले द्रव्य हानि एवं दुर्घटनारू किपरि निजकू रक्षा करेंगे से जत्नवान हेबा आवश्यक। आपण शत्रु माने ए मासरे पराजित हेबे। एही राशि जात महिला माने उत्तम कार्य जोगु प्रशंसित हेबे। छात्र छात्री माने पाठ पढ़ारे निरंतर मन देवे। आपण शुभ रंग हेउची नाली। आपण सतर्कता दिवस हेउची सेप्टेम्बर 18, 19, अक्टोबर 11, 12 एवं 13 तारीख। आपण प्रत्यह सूर्य नमस्कार करंतु एवं ओम घृणी सूर्याय नमः यही मंत्र 28 थर जप करंतु। यह द्वारा आपणकर अशुभ फल थे शुभ परिणत हो एवं शुभ फल थे अधिक शुभदायक हेबो। किंतु आपण प्रत्येक रविवार दिन आमिष भक्षण विरत रहा चेष्टा करंतु। वर्तमान आलोचना करिया कन्या राशि संपर्क में। कन्या राशि मध्य 3टी नक्षत्र 12/6 उत्तरा फाल्गुनी कन्या, 13/6 हस्ता कन्या, 14/6 चित्रा कन्या। यही 3 नक्षत्र एवं कन्या राशि जात व्यक्ति मानक पई चाकरी और व्यवसाय रे स्थान परिवर्तन होबार संभावना रही। निजर उत्तम ज्ञान कौशल प्रयोग करी आपण अनेक क्षेत्र में सफलता पाइबे। मनरे हठात क्रोध भाव प्रकाश करिले ताहा पारिवारिक शांति
ବ୍ୟାହତ କରିବାର ସମ୍ଭାବନା ଥିବାରୁ ଆପଣ ନିଜର କ୍ରୋଧକୁ ନିଜ ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ରଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। କୌଣସି ନୂତନ ବନ୍ଧୁଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର ମନରେ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ଭାବ ଜାଗ୍ରତ ରହିବ। ସନ୍ତାନମାନଙ୍କର ବିପରୀତ ଆଚରଣ ଯୋଗୁଁ ଆପଣ ଏ ମାସରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଚିନ୍ତିତ ରହିବେ। ପଡ଼ୋଶୀଙ୍କ ସହ ସୁସମ୍ପର୍କ ରହିବ। ମାତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ଆପଣ ଚିନ୍ତିତ ରହିବେ, କାରଣ ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କ ମାତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟହାନିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏହି ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଆୟ ପୂର୍ବବତ୍ ରହିବ ଏବଂ ଏହି ରାଶି ଜାତ ମହିଳାମାନେ ପରିଶ୍ରମୀ ହେବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପାଠରେ ଅମନୋଯୋଗୀ ହେବେ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ନୀଳ ଏବଂ ସତର୍କତା ଦିବସ ହେଉଛି ସେପ୍ଟେମ୍ବର 20, 21, 24, 25 ଏବଂ 26। ଆପଣ ପ୍ରତ୍ୟହ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ରନାମ ପାଠ କରନ୍ତୁ ଏବଂ ଓಂ ବୁଂ ବୁଦ୍ଧାୟ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ର 28 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଅଶୁଭ ଫଳ ପରିବର୍ତ୍ତେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ ଏବଂ ଶୁଭ ଫଳ ତାହା ଅଧିକ ଶୁଭଦାୟକ ହେବ। କିନ୍ତୁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ବୁଧବାର ଦିନ ଆମିଷ ଭକ୍ଷଣରୁ ବିରତ ରହିବା ଉଚିତ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ତୁଳା ରାଶି ସମ୍ପର୍କରେ। ତୁଳା ରାଶି ମଧ୍ୟ 3 ଗୋଟି ନକ୍ଷତ୍ର 14/7 ଚିତ୍ରା ତୁଳ, 15/7 ସ୍ୱାତି ତୁଳ, 16/7 ବିଶାଖା ତୁଳ। ଏହି 3 ନକ୍ଷତ୍ର ଏବଂ ତୁଳା ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ମାସରେ ଜମି ଜମାକୁ ନେଇ ବିବାଦର ସମ୍ଭାବନା ରହିଥିବାରୁ ଆପଣ ସେ ବାବଦରେ ଟିକେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ମନ ସର୍ବଦା ଉଦ୍ବେଗରେ ରହିବ। କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ସହକର୍ମୀ ସହ ମନାନ୍ତର ମତାନ୍ତର ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଥିବାରୁ ଆପଣ ମଧ୍ୟ ସେଥିପ୍ରତି ସତର୍କ ରହିବେ। ମନରୁ ଆପଣଙ୍କର ଧର୍ମ ଭାବନା ଦୂରେଇ ଯିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ବନ୍ଧୁ ସହଯୋଗରୁ ଆପଣ ଏ ମାସରେ ଉପକୃତ ହେବେ। ଆୟ ଅପେକ୍ଷା ବ୍ୟୟ ଅଧିକ ହେବାରୁ ଋଣଗ୍ରସ୍ତ ହୋଇପାରନ୍ତି, ନତୁବା ସଞ୍ଚିତ ଅର୍ଥରୁ ଆପଣ ଏ ମାସରେ ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ। ରୋଗ, ଶୋକ, ଭୟ ଏବଂ ଶାରୀରିକ କଷ୍ଟ ଯୋଗୁଁ ମନ ସଦାସର୍ବଦା ଦୁର୍ବଳ ରହିବ। ପଡ଼ୋଶୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କରେ ତିକ୍ତତା ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ନିଜର ସହନଶୀଳତା ଗୁଣ ଦର୍ଶନ କରିବେ, ତାହେଲେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କର ବେଶୀ କିଛି କ୍ଷତି ହେବାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ। ଏହି ରାଶି ଜାତ ମହିଳାମାନେ କର୍ମ ବିମୁଖ ରହିବେ ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପାଠପଢ଼ାରେ ପ୍ରଶଂସିତ ହେବେ। ଆପଣଙ୍କର ପୁତ୍ର କନ୍ୟା ହେତୁକ କଷ୍ଟ ଅନୁଭବ କରିବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଛି। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ଧଳା। ସତର୍କତା ଦିବସ ହେଉଛି ସେପ୍ଟେମ୍ବର 22, 23, 24, ଅକ୍ଟୋବର 8, 10 ଏବଂ 11। ଆପଣ ଯଦି ପ୍ରତ୍ୟହ ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଆରାଧନା କରିବେ ଏବଂ ଓಂ ସୋଂ ଶୁକ୍ରାୟ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ର 28 ଥର ଜପ କରିବେ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଅଶୁଭ ଫଳ ପରିବର୍ତ୍ତେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ ବା ଶୁଭ ଫଳ ଯୋଗ ଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ ତାହା ଅଧିକ ଶୁଭଦାୟକ ହେବ। କିନ୍ତୁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆମିଷ ଭକ୍ଷଣରୁ ବିରତ ରହିବା ଉଚିତ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ବିଛା ରାଶି ସମ୍ପର୍କରେ। ବିଛା ରାଶିରେ ମଧ୍ୟ 3 ଗୋଟି ନକ୍ଷତ୍ର 16/8 ବିଶାଖା ବିଛା, 17/8 ଅନୁରାଧା ବିଛା, 18/8 ଜ୍ୟେଷ୍ଠା ବିଛା। ଏହି 3 ନକ୍ଷତ୍ର ଏବଂ ବିଛା ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟବସାୟ ବା ବାଣିଜ୍ୟରେ ପୁଞ୍ଜି ନିବେଶ କରିବାର ଯୋଗ ରହିଛି। ଚାକିରି ଓ ବ୍ୟବସାୟରେ ଉନ୍ନତି ହେବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଏ ମାସରେ ଭଲ ରହିବ। ଆପଣମାନେ ଏ ମାସରେ ପାରିବାରିକ ଶାନ୍ତି ପାଇବେ। ଆୟ ଉତ୍ତମ ହେବ। ବନ୍ଧୁବର୍ଗରେ ଆପଣ ପ୍ରଶଂସିତ ହେବେ। ଭ୍ରାତୃବର୍ଗରେ ମାନମନାନ୍ତର ଯୋଗ ରହିଥିବାରୁ ସେଥିପ୍ରତି ଟିକେ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ବ୍ୟୟଭାର ଏ ମାସରେ କମ୍ ହେବ। ଆପଣ ଯଦି ଅସହିଷ୍ଣୁ ଭାବ ପ୍ରକାଶ କରିବେ ତାହେଲେ ଆପଣ ଏ ମାସରେ ଅନେକ କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ମାସର ଶେଷାର୍ଧ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଏବଂ ଅଧିକ ସୁଯୋଗ ହାତଛଡ଼ା କରିବେ ନାହିଁ ବୋଲି ଆପଣ ନିଜକୁ ନିଜେ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଉଚିତ। ଏହି ରାଶି ଜାତ ମହିଳାମାନେ ଆତ୍ମଗର୍ବୀ ହେବେ ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପାଠପଢ଼ାର ସୁଯୋଗ ହାତଛଡ଼ା କରି ଅନୁତାପ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ନାଲି। ସତର୍କତା ଦିବସ ହେଉଛି ସେପ୍ଟେମ୍ବର 22, 23, 24, 25 ଏବଂ 26 ତାରିଖ।
आपण प्रत्येह हनुमान चालीसा पाठ करंतु। ओम अंग अंगारकाय नमः यही मंत्र 28 थर जप करंतु। या द्वारा आपणकर अशुभ फल थिले ताहा शुभ फल पाइबे, जदि शुभ फल थाए ताहा अधिक शुभप्रद हेबो। किंतु आपण प्रत्येक मंगलवार दिन आमिष भक्षणरू विरत रुहंतु। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुख भाग भवेत्। प्रिय श्रोता बंधुगण, बर्तमान आपण पर्यायक्रमे सिंह, कन्या, तुला, बिछा ये चारोटी राशि राशिफल संपर्क में सूचना पाइले। आपण को अनुरोध, आपण यहाँ ढेर संख्यार लाइक, शेयर एवं सब्सक्राइब करंतु एवं निजर मतामत देवाकू भूलिबे नाही। सर्वमंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। जय श्री जगन्नाथ।